बियाहल बाड़ू की कुंवारे मनमोहनी माता। बियाहल बाड़ू की कुंवार हे मनमोहनी माता। सतयुग में सीता बन के राम जी के मोहल रहलू। हे रावण के दिहलू मारवाय हे मनमोहनी माता। द्वारपाल में राधा बन के कृष्ण जी के मोहल रहलू। कंस के दिहलू मारवाय हे मनमोहनी माता। बियाहल बाड़ू की कुंवारे मनमोहनी माता। कल युग में देवी बन के सेवक लोग के मोहल रहलू। महिषासुर के दिहलू